आपने भी निवेदन है, क्यों भगवान को दरबार है, अठे नी नाचो तो काले रसोई में नाचणो पड़ी। वो तो नाचणो कठे कठे तो निश्चित है। अरे ब्याव में तो नाचां, नाचां नी नाचां? रात री 3-3 बजे तक डीजे बाजे। ब्याव कीरो बेटा रो, रिप्या लगाया 15 लाख, डीजे ऊभो कर दियो भैंस्यां हामो। रोड़ो 1 किलो दूध नी कढावे सुबह। ई खुद ही। पावणा न फूफो न जमाई न काको न बाई न बेटी हगळो ही भेळो। एन गाणो केड़ो, हे ढक्कण खोल दे। वा रे मुसाण, थारा बेटा को ब्याव है, कांई ढकणा खोलावे? आ 15 लाख रुपया ब्याव में लगाया, गाणा लगाओ, ढक्कण खोल दे। वाह भाई वाह। हाँ? अर बेटो परणीजण गियो अर घोड़ी माथे बिठायो, अर गाणो लगावे, गंडकड़ो खाज्या को। अब घोड़ी माथे बैठाड़े ही गंडकड़ो खाजी जणी ऊपर जेसीबी माथे लटकाई दे। बींद बण्योड़ो, मुखड़ा चांद का टुकड़ा, ऊंचा लटके। हाँ। तो भगवान को दरबार है, संकोच नी करणो भगवान के दरबार में। मैं थारे कोई जेठाणी कोनी लागूं, लाज करो। हाँ? आगे कोई महाराज कथा करे, बोलो रघुपति राघव राजा राम, पतित पावन, पतित पावन। हगळा ही बोले रघुपति राघव राजा राम, पतित पावन। बाई बोले रघुपति राघव राजा राम, पतित पावन। एक कोई बूढ़ा माताजी बैठा, ओढ़णा रो पल्लो मूंडे दियोड़ो करे, रघुपति राघव राजा राम, म्हारा समूड़ी रा भैंसा ऊहू राम। अरे महाराज कह रहे, माताजी इयां कूकर वियो? बोले, मेरे घरधणी को नाम सीताराम जी, मैं नाम लेऊं कोनी। बोले, नाम लेबा ऊं कांई वे? बोले, म्हारा समूड़ी रा भैंसा री उम्र छोटी वे। अरे थांका भला वे थांका, नाम लेणो उम्र छोटी वे यार। मोटरसाइकिल माथे एक पाड़े पग कर परी खींवसर जावे, खवा माथे आ खूणी देवे जण उम्र लांबी वे। यूं लारूं ऊंची व्योड़ी पल्सर माथे बैठी है। यूं लारूं, लारे गाबा ताड़ियां में सो आवता। पण बा खूणी खवा माथे उम्र छोटी वे, नहीं, नहीं, गाड़ी रो एवरेज बधे। वाह भाई वाह। भाई जी बैठ जाओ। जगदीश जी, आपरे बीच में रसीद ला रिया, रसीद। आ रसीद कोई बजरी री कोनी है, भाटा री कोनी है। इमें 10 रुपया देवो, लेकिन रसीद में लिखावोला आपरो नाम। ओ एक एक रुपयो 5 लाख री इन जागण में जावेला। आ कोनी जगदीश जी आपरे गांव ले जाए, मतोड़ा कोनी ले जावे। एरो नियम है, इकट्ठी जावे जटा डायरी हाथ राख्या करे, 10 रुपया ही देवो इमें। 10 रुपया भी देना, अपना नाम लिखवा देना रसीद में। ये रसीद परमपिता परमात्मा गुरु जाम्भे जी भगवान देखे। जय हो। आपरो नाम लिख दो बस। एने जगदीश जी ने तो कोड है कि रात री आधी आया पछे, झोली फेरिया पछे, रसीद फेरिया करे, 10 रुपया दे दीजो। माता बहना थाने करने वेजो को दे दो, टूसी, टेवटा, तीमणिया, मंगलसूत्र, मोर, झेला, झूमरा, सेट, पत्ता, रिमझोला, छड़ा। घणाई, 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 घणाई नाम अमर हुई जाए, चौराहे माथे लगा दे, मूर्ति हाथ में करसी कोई दे परीन। कसबण भैंसा ने पाणी पावण चाली। अरे नाम अमर करणो है। मीराबाई पीगी जहर को, कांई पीगी? जहर को। मीरा तो गांव में बैठी, दो दो तीन तीन जहर हुंगाई दो देखा। सीधा हमचार फूफो जी रा आई, फूफो जी, ए डूइंग फॉर मिस कॉल। बा कर्माबाई खवाड़ियो भगवान ने। बैठ जाओ, नीचे बैठ। कर्माबाई कांई खवाड़ियो भगवान ने? थोड़ा जोर बोलो। कांई जिमायो? कांई जिमायो? 40 दिना में भगवान ने जिमायो खींचड़ो। 40 दिना में भगवान ने जिमायो। कांई जिमायो? आछे बोलो जो थे भेळा आयो। चोर खावे बागोड़ी जैसे भी खावे जो। कांई जिमायो? इतना जोर खाओ, स्कूल मैं बंद करे गए, लॉकडाउन मैं लगाई हूँ। 10 महीना विया तोड़ दिया अगला जंगड़ा। अबे कर खींचड़ो। बेटा प्योर चीणा रा बाकल टेक्योड़ा है। एना पेट चेक करो, सब रे 33-33 किलो बोझ है। 40 दिना में 12.25 मण। देखो, देखो, बयान देखो। ओ हो हो हो, राम जी भली करे आगे। वाह भाई जी वाह। थारो गांव पांचलो ही है। आगे हूँ कदी जागरण में मत आजो। भाई जी जगह जा रहे हो ना, थोड़ा एक बार पाछा घिरन देखो, लारे देखो लारे। अरे घणा घणा पिकअप भरन लायो, कांसी री बाटकियां, छबड़ियां, तेरुंडा रो घणो घणो सामान लायो। हाबूदाणियां, टोकरियां, भगोला स्टील वाला, एन देऊं दो दो। थे जाओ खाली खाली। पाछी आवरी दोदो देऊं, दोदो लारे पिकअप तिरपाल करेड़ी ऊभी माका रो। बाजी सो करूं। ए 4500 भाई, ईमानदारी बात। ए भाई, बे पिकअप आडली दे दे। बार उन्हों घाल दो। हाँ, आजो, आजो, ले लो, ले लो। हाँ, अबे पाछी मत गिरो, थाने मारी सोगन, हाँ, नी आवाली। हाँ, जाओ। थाने दोदो देऊं, ठीक है? भगवान जिमायो 12.25 मण खीचड़ो 40 दिना में। आपां ने 40 साल वेगा मिंदर में जाता ने ठाकुर जी कोनी खायो पत्तासो। नौ नावे नोरता, 10 नावे काती। लिखो। नौ नावे नोरता, 10 नावे काती, राम नाम री खबर न जाणे फिरे बचीड़ा, फिरे बचीड़ा। पीपले के डोरा बांधती फिरे। अरे बोलकी थारे घट में बैठो भगवान, बारे कांई ढूंढती फिरे। भगवान कठे? भगवान कठे? आज बूढ़िया बैठा ने पूछो, आंरो कारज कीकर सरे? राम राम री माळा फेरे जणा आंरो कारज सरे। वेती कोशिश, बीमार वे तो हाता सपाखाने कोनी जावे। लास्ट में पछे नी हरे जणा पछे लास्ट में के मोटियाड़ा अबे माने सपाखाने। अने विश्वास कीरो है भगवान को। थाने विश्वास कीरो है? नरगा में मेटको, मारी हाजरी मांड दो। अरे तू एक तिगारी नेकी कोनी, नाडी में हाव हेंग दिन बैठी रोटी जीमर पाछी घरां आई तगारो लेन हफ्तो कम आयो, क्यों कमाऊं न की? हाँ? हाँ? नौ नावे नोरता, यार एकावणो करे माताजी रो, कांई करे नोरता अखंड, नोरता 10 किला सेवां न 20 किला केळा, मुंडो बे थ्रेसर रो गाळो बे जो। मार नोरता करियोड़ा भाई, मैं तो एकावणो कर लियो आज। नोरता करियो तो खींवसर ऊं फ्रूट कुण खाया? 35 किला बोझ पेट में गयो, नोरता क्यों, तू तो अटारता करेगा ने। हेर पछे बांधे पीपली के, पीपली के। एक बाई कोई पीपली डोरा बांधे, हूँ पूछियो, कांई करो? बोले, ओम जी पीपली को डोरो बांधूं। मैं की डोरो बांधणूं कांई वे? बोले, धणी माथूं भार उतरे। अरे मैं क्यो यूं करो, डोरो बांधणूं धणी माथूं भार उतरे, यूं कर भैंसाली हांकळ बांध, देवाळो उतर जाए, देवाळो। थारो बाप कमावणे नी जा, घरे बैठो रहे, तू बांध हांकळा ने भाई बैठो बैठो जीमे तानसेन। ये मामला अंदर का है। एक बाई डागले ऊभी, अबार 4-5 महीना पहली वो डागला वालो एक हाचो ही चालियो छेड़ो। डागले छाडो, बी खेनी में मुंडो देखे। थोड़ा ऊपर आजियो पूनम रा पापा, आज मारे कड़वा चौथ है, कड़वा चौथ। वो कहे, पहली तानसेन खाऊं दे। थारो कांई विश्वास, डागला हूँ धक्को दे दियो वे तो। पहली देखूं उखड़ी है के गुलड़ी है। वो चढ़ियो ऊपर ने कियो, मैं थने दिखूं? बा बाई के हाल तो खेनी में इलिया दिखे, इलिया। जिते मैं पूगूं उन्नू। अरे मैं क्यो खेनी में मुंडो देखणूं कांई वे? बोले खेनी में मुंडो देखणूं धणी री उमर, उमर, उमर बधे। मैं क्यो जण पींपा में आटो तो कोनी बधे, आटो तो जल्द जल्द खाली वे। खेनी कठे रेवे, कठे रेवे? पींपा में आटो तो जा नीचो और धणी बधे। हाँ, और बतायो महात्मा, ओ सतजुग अठे ही है, कलजुग अठे ही है, बणावणिया आपां। चोखो कर्म करां, माँ बाप री सेवा करां, जण तो घर में है सतजुग, यार माँ बाप रो मान सम्मान, बहन बेटी रो कायदो नी राखां, जण घर में है सतजुग। आपां ही बणावां, कलजुग ही आपां ही बणावां। माँ बाप की सार न पूछे मरिया गंगा जी जावे, अरे आसोजा में सराध करावे कागला ने बाप। अब जीवता तो ठोके बाप रे डांगा, यार मरिया पछे देवी लावी लांबी। माथा में अंगोछो नाख्योड़ो और भैंसा रो दाग पड़े, नाडी री पाळ में बैठो बैठो करे, "हे भैंसा धोखो देगा।" क्यों भैंसा जेसीबी लेगा? थारा खूंटा उकले रे राते इनके रा बांदरा, थारा बाप ने तो पायो कोनी, लोटो पाणी रे भैंसा धोखो देगा। क्यों भैंसा तो तवी ने झूलो लेगा, बापड़ो खड़ी कटे। हाँ। वो क्यों रोवे थने ध्यान है? कोई नी ठा कोनी। वो कहे गंगा जल में 5 लाख लावणा कठूं रिया। हाल तो नरेगा रा हफ्ता ही तीन बाकी पड़िया। अबे गंगा जली कर दियो, ठोके बैठे देसी घी री लापसी ने बाप ने कोनी जिमायो होगरो ही। बढ़िया हक रो काम करजो बोई रो, तेरो बाप रो घणी धरा पड़ी, बाप ने पाणी पायो, बाप तो मरगो बदावणा तोड़ तोड़, ऊपड़ा भांग दिया लातां पटक पटक। 12 महीना पाछो करे बाप रो हराद, हराद में पूड़ी न खीर न लापसी थाली में। इतनी लापी, इतनी पूड़ी, इतनी खीर, एक मिराज, दो बीड़ियां, एक तुड़िया री पेटी थाली में घालन डागले। डागले भिंडी माथे मेले, छोरा ने के निंगे करो बाबा आई, बाबा, बाबा कुण? कागलो। बाबा तो बापड़ो लाखीणो मिनख हो, खींवसर में पलका पड़ता, पण औलाद बणाई दियो के पोर। देखो बाबा रो प्रमोशन वियो है। छोरा छड़िया बेटा चींटिया मींटिया पींटिया हगळा ई दाखल है। बाबा आई बाबा, क्यों बाबा कोई नरेगा रो मेट है? बाबा ने गया ने 12 महीना विया। छोरा भी थाळी रे हामो निंग राखे, उण दिन कागलो तो कोनी, बा आयगी लांबी पूंछड़ी आळी टिलोड़ी। छोरा हेलो करियो, मम्मी, मम्मी, बाबा तो कोनी आया, बू आया, बू, बू। बू अठे कांई रोवण आया, बू ने गया ने 23 बर विया, बाबा तो मरगो लॉकडाउन में एकलो। आ दुनिया अति पागल, अति गेली है। जण महात्मा ने कहा है, महात्मा कांई कियो, दुनिया भोली है भोली, आ परघर खेले होली। दूध पतासा लेकर नाग पूजण ने जावे, अर हगेला गोगोजी घर में आवे जड़े होटा री भाटा री मूर्ति माथे गोगोजी मंड्योड़ा वे जड़े दूध री छांटा नाखे। भाई देखो भैंस दूध है। अर जे गोगोजी रसोई में आयगा, अरे कठे हो? बाजार में। थारो बाप काळी पूंछड़ी आळो आयगो। उठूं बैठो गेंती आळो डांडो लियोड़ो ने कांई भी काळिंदार ने ठे। कांई गोगोजी री लारूं कमर भांगे, पाछो पोस्टमार्टम नी वे। आ दुनिया इतनी गेली है, इतनी पागल है। आगे कोई भाई मारग मारग जावतो, गेला में जातो पग रे खायगो काळिंदार। काळिंदार? हैं? कांई खायगो? बिस्कुट? के खाई, मने के काळिंदार खाई, खाई थारे मुंडा ने गुड़ है। खाई, तू कहे जणे मने ज खाई, और किने खाई? काळिंदार? खायगो। मने खाई ने? छो खाई। मारी तो मैं के उठ ले हो। भाई रे पग रे खायगो काळिंदार, भाई के, ओए काळिंदार। अरे, और खा। दो बार खायो, और खा, तीन बार, पांच बार, सात बार, काळिंदार रा दांत पड़गा, कियो रे कोलगेट कठे करूं। वो काळिंदार प्रगट वियो, रे भाई, हाथी रे एक रे खाऊं, ऊबोड़ा हाथी ने पटक दूं, तू कां को बण्योड़ो है? तेजाजी रो भगत है, पाबूजी रो भगत है, गोगाजी रो भगत है? वो भाई के कोई तेजाजी रो भगत है, कोई पाबूजी रो भगत है, तने कियो अठे गोडे नीचे नीचे प्लास्टिक रो पग है। थारो बाप मर जाए पण तू मारे जहर कोनी चढ़े। काळिंदार खायगो। अब खायगो। मीराबाई केवे, ओई कलयुग है, ओई सतयुग है। पहलो दुखड़ो है दुनिया में, मारी गौ माता दुख पावे। अरे गौ रा जाया बाछड़ा ने लोग कटणी में, कटणी में। आपां ने बा चीज बचाणी है। कठी गौ माता अत्याचार वे, आपां ने बी अत्याचार ने रोकणो है। ए भाई, गाय मारी, गाय मारी। मेरे युवा साथी जितना भी खड़ा हो, एकलो ओम प्रकाश पूरा हिंदुस्तान ने नी उधार सके। थाने गांव गांव में ओम प्रकाश बणनो पड़ी, गांव गांव में राजू भाई बणनो पड़ी, जण गौ माता माथे अत्याचार रुकेला। अब आज आपां ने कसम खार जाणो है कि जीवता हां जिते मारी गौ माता माथे कदी अत्याचार नी करां। जीवता हां जिते गौ माता माथे कदी लाठी कोनी चलावां। माता बहनों, आपने भी निवेदन है, कदी गाय माथे कुत्ता लारे गोचो मत फेंकजो ने। कई बायां री आदत वे चूल्हा कने बैठोड़ी भूंगळी फेंके, दूरे। क्यों थारो कोई खेत रो पट्टो लेगी? ये भोली बाई टुकड़ो नाखणो दागो गियो ना, कोई फायरिंग करे AK-47, दूरे। ओ लंबो भूंगळो कांई कुत्ता रे पगां में लागे। यार कुत्ता री नळियां दुखे जरे कुत्तो रोतो रोतो जावे, वाय वाय बोरू कुत्तो रोवे ना, वो आपां ने केवे, थू ही रोई, थू रोई, थू ही रोई। राग बीं री अलग है। मैं एक दिन बैठो हूँ, कुत्तो क्या भाषा बोल रहा है? मैं बीने कियो, थने केवे, थू ही रोई, यूं रियो। बुढ़ापा में पड़ी प्लास्टिक वाला। कांई? आज पड़ना ही है, होड़े क्यों बोलो, आछे बोलो कोनी? क्योंकि जीव सब में है, जीव सब में, कुत्ता में भी भगवान है। अब कई जणा कहे, ओम जी गैली बातां करे, कुत्ता में कोई भगवान है कांई? है भगवान। अब मैं नी कहूं, आ भजन केवे, बूढ़िया ने पूछो, नामदेव जी रे घरे भगवान कुत्तो बणन आया, नामदेव जी लारे कांई लेगा? होटो लेगा। कांई लेगा? थोड़ा जोर बोलो। हाँ, होटो। क्यों थे उठे वीडियो कैमरो लगाड़ो ऊबा, होटो। नामदेव जी लेगा गिरी, गिरी, कुत्ता रे लारे गिरी गिलोड़ी लेगा। अब कई जणा लारे बैठा जका होचता वेला गैल सुबह यो नामदेव जी कुत्ता ने घी खाड़े तो गैल सुबह कोड़ मायता ने कोनी खाड़ियो। बाने कुत्ता में भगवान दिखिया, कांई दिखिया? भगवान। जणे कुत्ता लारे लेगा गिरी। अब 2 मिनट होचो, नामदेव जी जगह आपां वेता तो कांई ले जाता? नामदेव जी जगह थे वेता तो कांई ले जाता? वो पहली आळो AK-47 लारू फायरिंग करतो फिंचा मूं। लोटा ले जाओ जड़े थे हो कोनी। हाँ। हाँ, लिया गया लोटा 5 बजे हमारो नी। लोटा आळा थे कोनी। कुत्ता रे लारे थे की ले जाओ, तानसेन पूड़ी ले जा नी, तीन बड़ी हाल। हाँ। मने ध्यान थारे मुंडा में घाल्योड़ी, मने ठा बजे। अबे मुंडो बिचणो के हुई? ये हम नहीं कहते, जमाना कहता, मामला अंदर का, थूक दो लारे। हाँ। कुर्सी माथे बैठा न गिरो लोटो। मुंडो भरियो तानसेन रो हेठो, लारे लेगो घी रो लोटो। हाँ, चलो कोई बात नहीं। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की।